दव बुधबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना जुड़ी कत्थडंडिन बचतओन एरा। जुड़ी कत्थडंडी जे रई इदिन पाड़ुस तलदस मुंजुरका दौले कुजरस एरा। मुंजुरका दौले कुजरस जे रअदस आस मुन्ता पूंप झुम्पा जे कत्थडंडी पुथी रई अदिन आस पाड़का रअदस, यानी टूड़का रअदस। हाँ, ईस जे रअदस मुंजुरका दौले कुजरस आस तंग्है जिनगी नू ओन्टे एकला पुथिन चिपतआ अंगियस। आ पुथी गही दिम नामे हिके मुन्ता पूंप झुम्पा, जेका ओन्टे शिष्ट साहित्य गही कविता पुथी तली, यानी कि ईद लोक साहित्य गही मल्ली। तो ई पुथी गही जे पहला प्रकाशन मंजकी रई आद 1950 ईस्वी चान नू मंजकी रई। ईद कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता यानी कुँड़ुख़ भाखा ता ईद पहला शिष्ट साहित्य ता कविता पुथी तली। इदिन नीम याद ननके। इकलाम निमागे मेन्ता गुट्ठी मेना अंगी का कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता, कुँड़ुख़ भाखन ता हुरमिन ती पहला शिष्ट साहित्य गही कविता पुथी मुन्ता पूंप झुम्पा तली, जेका मुंजुरका दौले कुजरस गही पाड़का पुथी तली। और ईद जे रई आद पहला प्रकाशन 1950 ईस्वी चान नू मंजकी रई। हाँ, तो एरा देरी मल ननर की नाम कत्थडंडिन अख़ओत का कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, तो एरा कत्थडंडी ई लेखा रई। जुड़ी। चन्दो गही झिली-मिली अरा पूंप रासी ती कमउस निंगन कमचस जुड़ी। बीनको निंगन एरो की लज्जे ती अलखो, ख़ेख़ेल खरा रिझ ती असरो अरा तोको, अन्ती एंगन नीन एन्देर पुछओय। एन नीन अक्कुन गा जोंख़ पेल्लो तलदत, जुड़ी संगी परियन दौ लेकन अख़दत। मुन्दा सोना अरा सवंग निंगन ओ लग्गा लगी, सौंसे दिम निंगा गे पूरा काला लगी। अन्ती निंगन नीन एन्देर पुछओय। नीन ख़द्द परियन ता खीरी लेखा तलदी, जोंख़ परियन ता तीनना तुंगुल तलदी। लोला गही उड़तुरना ती आसे पैड़ा उइयर किम रओर। निंगन मिन्नुम रही कालोर अरा ईरनुम रही कालोर, अन्ती एंगन नीन एन्देर पुछओय। एन अलख़दन का नीन अलख़ोय चिओय, एन पाड़दन का नीन रिझरओय कालोय। जिया बीड़ी कमदन निंगन लोला ननोय बअर की। जिया नू चींख़ा हूँ चींख़दन चोन्हा ननोय बअर की। मुन्दा एंगन नीन एन्देर पुछओय। बेद्दोन की होन्दरओन चिओन एकदन बेद्दा कुद्दी नीन। आ नलख नीम ननोन एकदन खरा पत्तारदी नीन। लोला गही अताह बंधा हेओन चिओन जुड़ी, ओन्टे निंगा हया तया सवंग जुड़ी ननोन चिओन दाड़े निंगा होले गा एंगन नीन पुछओय। एरा दौले कुजरस गही पाड़का जुड़ी कत्थडंडी हिके। एन मुन्दनुम तिंकन का ईद शिष्ट साहित्य यानी कमचका डंडी हिके। आलर गही मझी नू, ख़ोंड़हा गही मझी नू एन्देर एन्देर कत्था मनी, अदिन आलर तंगआ नामे ती, तंगआ कलम ती एकदन टूड़नर, अदिनुम शिष्ट साहित्य बअनर। एकदन आलर ख़ोंड़हा पड़हा नू एरनर और अदिनुम टूड़र की आलरिन बुझाबअना गही चिहुट नन्नर, इदिनुम शिष्ट साहित्य बअनर। तो इदिनुम पाड़ुस ख़ोंड़हा मझी नू दसन एरर की बअदस, इसन जुड़ी यानी कि हिन्दी नू इदिन प्रेमी बअनर, हाँ। तो इसन पाड़ुस जे बअदस का चन्दो गही झिली-मिली अरा पूंप रासी ती कमउस निंगन कमचस जुड़ी, यानी कि चन्दो, चाँद, एकदन आलर होरमर पत्तारनर, पूंप गही रासिन भौंरो एकासे ओना गे का आलर अदिन मेझरआ गे एकासे मन्नर, अदिनुम इसन पाड़ुस तंग्है जुड़िन, तंग्है प्रेमिकन आस जोड़ा ननर की बाचका रअदस का चन्दो गही झिली-मिली अरा पूंप रासी ती कमउस निंगन कमचस जुड़ी। बीनको निंगन एरो की लज्जे ती अलख़ो, ख़ेख़ेल खरा रिझ ती असरो अरा तोको, अन्ती एंगन नीन एन्देर पुछओय, नीन इवंदा दव आली रअदी, का कमउस हूँ निंगन, धर्मेस हूँ निंगन चन्दो गही झिली-मिली अरा पूंप रासी ती कमचस। बीनको यानी कि तारा निंगन एरो की लज्जे ती अलख़ो, ख़ेख़ेल खरा रिझ ती असरो अरा तोको, अन्ती नीन एन्देर पुछओय, यानी कि नीन इवंदा दव आली, कमउस निंगन हूँ इवंदा दव ले कमचस, निंगन हुरमी दिम लज्जे ती ईरी, और एन्देर नीन इवंदा दव रअदी तो नीन एंगन एन्देर पत्तारओय, नीन एंगन एन्देर पसिंद ननोय, एन्ने पाड़ुस बअदस, हाँ। एन नीन अक्कु गा जोंख़ पेल्लो तलदत, यानी एन हूँ जोंख़ तलदन और नीन हूँ पेल्लो तलदी। जुड़ी संगी परियन ता दौ लेकन अख़दत, यानी कि जुड़ी नाम संगी परियन ता हुरमी कत्थन दौ ले अख़दत। मुन्दा सोना अरा सवंग निंगन ओ लग्गा लगी, सौंसे दिम निंगा गे पूरा काला लगी, अन्ती एंगन नीन एन्देर अख़ओय। नाम जे रअदत एड़ो झना जोंख़ परियन ता कत्थन हुरमिन अख़दत, संगी परियन ता कत्थन हूँ नाम दौ लेकन अख़दत। मुन्दा सोना अरा सवंग निंगन ओ लग्गा लगी, नीन इवंदा दौ रअदी, इवंदा सुन्दर बंदर रअदी, का निंगन हुरमी दिम ओ लग्गना, यानी कि पैर छूना, पाँव स्पर्श नन्ना लेखा नीन रअदी, सौंसे दिम निंगा पूरा काला लगी, पूरा, यानी कि पूरना गही इसन कत्था बाचकी, पूरना यानी कि पागल हो जाना, तुम इतनी सुंदर है कि तुमको कोई भी देख करके पागल हो जाएगा। इस तरह से कवि जो है अपनी प्रेमिका का तारीफ करता है या तो फिर उसका वो गुण गाता है, उसको यहाँ कहा गया है। हाँ, तो सौंसे दिम निंगन एरर की पूरा काला लगी, अन्ती एंगन नीन एन्देर पुछओय, नीन इवंदा दौ आली, इवंदा सुन्दर बंदर आली, नीन एंगन एन्देर पुछओय, एन्ने पाड़ुस बअदस। हाँ। नीन ख़द्द परियन ता ख़ीरी लेखा तलदी, जोंख़ परियन ता तींगना तुंगुल तलदी, यानी ख़द्द परिया नू हूँ एन निंगने बीचकन, पाड़कन, नलकन, मुन्दा नीन जोंख़ परियन ता, यानी कि जवानी समयन ता नीन तुंगुल नीन हिकदी, एन्ने लेखा पाड़ुस बअदस। हाँ, लोला गही उड़तुरना ती आसे पैड़ा उइयर किम रओर, यानी कि नीकइम हूँ लोला ती निंगा आस पैड़ा एरोर, एन्ने बार की बाचका रई। हाँ, निंगन मिन्नुम रही कालोर अरा ईरनुम रही कालोर, अन्ती नीन एंगन एन्देर पुछओय। नीन इवंदा दौ रअदी, इवंदा दौ सुभदी, का निंगन आलर मिन्नुम रही कालोर निंग्है कत्थन और निंग्है जे कया रई सुन्दर बंदर बई मुई अदिन आलर ईरनुम रही कालोर, इवंदा दौ नीन रअदी, अदिन इसन बाचका रई, अन्ती नीन एन्देर एंगन पुछओय, एन तो निंग्है लेखा रआ हूँ मल रअदन, एन्ने लेखा बाचका रअस। हाँ। एन अलख़दन का नीन अलख़ोय चिओय, एन पाड़दन का नीन रिझरओय कालोय, यानी कि एन जे भी नलख नन्दन, आद निंग्है खतरी नन्दन। एन अलख़दन का नीन हूँ अलख़ोय संगे संगे। एन पाड़दन का नीन रिझरओय कालोय, यानी एन डंडी हूँ पाड़दन का नीन रिझरओय कालोय, नीन खुसमारओय कालोय, एन्ने लेखा आस तंग्है जुड़िन बअदस। हाँ। जिया बीड़ी कमदन, निंगन लोला ननोन बअर की, यानी एंग्है दिल जे रई अदिन एन मजबूत नन्दन, बीड़ी नन्ना यानी कि मजबूत नन्ना। इसन बीड़ी गही अर्थ सूरज मनी, यानी इसन जे रई सूरज, अपने दिल को कोई सूरज कैसे बना सकता है, पर उसे ताकतवर बना सकता है, उसे क्या, वो उसे पाने की चाह रख सकता है, एन्ने इसन बाचका रई। हाँ, जिया बीड़ी कमदन का निंगन लोला ननोन बअर की, जिया नू चीख़ा हूँ चीख़दन, चोन्हा ननोय बअर की, मुन्दा एंगन नीन एन्देर पुछओय। इद मानी कत्था हिके का जोंख़ परिया नू, जवानी बेड़ा नू होरमर गे लोला चोन्हा मनी और लोला चोन्हा नू आलर चींख़नर हूँ, अलख़नर हूँ, दुखे हूँ मनी, सुखे हूँ मनी। तो पाड़ुस हूँ इसन बाचका रअदस का जिया चींख़ा हूँ चींख़ी का चोन्हा ननोय बअर की, मुन्दा एंगन नीन एन्देर पुछओय, नीन गा इवंदा दौ आली, एंगन एन्देर पुछओय, एन्ने लेखा पाड़ुस बअदस। हाँ, बेद्दोन की ओन्द्रओन चिओन एकदन बेद्दा कुद्दी नीन, यानी नीन एन्द्रन चाहदी अदिनुम एन बेद्दर की ओन्द्रओन चिओन। हाँ, आ नलख नीम ननोन एकदन ख़र्रा पत्तारदी नीन, लोला गही अथाह बंधा हेओन चिओन जुड़ी ओन्टे निंगा, यानी कि इसन बआलदस का एकदन नीन बेद्दाक बिद्दी अदिनुम एन बेद्दोन की ओन्द्रओन चिओन। आ नलखनुम ननोन एकदन नीन पत्तारदी, लोला गही अथाह बंधा, यानी कि अकय कोहा महासागर या सागर कमओन चिओन जुड़ी ओन्टा निंगा गे। हया थया सवंग जुड़ी ननोन चिओन दाड़े निंगा, यानी कि होले गा एंगन नीन पुछओय, यानी पाड़ुस बआलदस का हया थया एन हुरमी एंग्है सवंग धन खुर्जी रंग रूप ढिबा कौड़ी हुरमिन एन निंग्है दाड़े, यानी कि निंगा गे चिओन, निंग्है नू न्योछावर ननोन चिओन, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस। हाँ। तो अदिनुम इसन बाचका रअदस का हुरमी एन निंगा गे ननोन चिओन होले गा नीन एंगन पुछओय, यानी कि इद मानी कत्था हिके का इन्नेलन्ता आधुनिक जमाना नू का आलर एन्देर लोला चोन्हा नन्नर, कुकोयर अगर जोक एन्देर सुन्दर बन्दर रअनर होले कुक्कोरिन एन्देर नन्नर पुछनर मला। अन्ना कत्था नुम इसन पाड़ुस बअना गही चिहुट ननालदस का एन निंगन पत्तारदन, निंगा गे एन हुरमी नना गे तैयार रअदन, निंगन खुसमारना, निंगन उइना, निंगन पलना पोसना हुरमिन आस ननोन चिओन। आस बआलदस का नीन एंग्है कत्थन मल मिंदी, नीन एंगतरा मल मुहारदी, तो एन आ नलखनुम ननोन एकदन नीन पत्तारदी, हुरमी निंगा गे ननोन चिओन एन्ने लेखा पाड़ुस जे रअदस ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। अगर मानिम अगर इदिन नाम ख़ोंड़हा मझी नू एरोत होले एन्ने लेखा कत्था दिम इन्नेला नम्है ख़ोंड़हा नू एरा गे ख़क्खरी। अदिन हूँ पाड़ुस एरा एरा इदिन ई तंग्है कत्थडंडी नू पाड़ना गही चिहुट नंजका रअदस का ओन्टे प्रेमी प्रेमिका गही मझी नू एन्देर कत्था मनी, आर गही मझी नू एन्देर कत्था जे रई आद आलरिन इलो बिलो ननी चिई या मिलाबई चिई, आ कत्था नू इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तेंगोकदन का नीम दौ लेकन कत्थडंडीन बुझुरकर का पाड़ुस ई कत्थडंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे। वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन।